नारायणी नमस्तुते नमः जयन्ते मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्रे सहस्रदा नमस्तुते नमः एषा सचन्दन बिल्वपत्र पुष्प पुष्पांजलि नमः साउद्ध वाहन परिवार सहित नमः नवपत्रिका वासन्नै भगवती दुर्गा देव्यै नमः। আমি চলে যাই রিক্সা করে বাড়িতে, আমরা ভোটটা নিয়ে যাই, কাউকে দিয়ে পাঠিয়ে তুমি মুন্নাকে বলো না। আরে মুন্না চেয়ার পাট যাচ্ছে। बेटा